सांग माने पुणी प्रचुर जोरे वर्षा आरंभ हो जाइए। आ देखु राति समय वर्षा ऋतु रे आम गाँ केते सुंदर देखा जाउछि। ओ भाई साहब मस्त सांग माने देखु वर्षा रु रक्षा पाइबा गोरु माता केमती आमर पिंडार आश्रय नहीं तो देखिपे बहुत बढ़िया। प्रचुर वर्षा कारण आपण मैंने देखु मो दुकान तले भी गोरु माता ठिया सांग मैंने देखु तो बहुत भल कथा। कौटी ना कौटी से माने सहारा पाई पार्छंती। देखो यहाँ रही मो दुकान आ दुकान तले देखो केमती टंबू उपर पड़ी तले वर्षा पड़ूनी। देखो केमती सहजरे ठिया पूरा सुविधा रे। तो चलते बर्तमान जीवा आगू बढ़िया। वर्षा ऋतु देखिपे गाँ गहली रास्ता पानी कादुअरे भरी। वाह भाई वर्षा ऋतु रे स्ट्रीट लाइट देखो केते सुंदर भाव में पड़ी। हाय सांग माने जय जगन्नाथ। तो देखिपे वर्तमान वर्षा ऋतु रे गाँ परिभ्रमण दृश्य। तो सांग माने राति समय आ वर्षा नंगा जोरे काचुची ता भीतर मु वर्तमान ओदा है कि आपण मानन पई वीडियो शूट करथली गाँ रे किछिटा भल भल सीन मु आपण मानन पई प्रथम रो स्टार्टिंग रो रखिछि देखिया पई। तो सांग माने केमिति कोन लागिला निहाती हम गाँ रो दृश्य कमेंट करके कहबे। सांग माने जहा कहंतु वर्षा ऋतु हो कि शीत ऋतु हो कि खरा ऋतु हो गाँ परिवेशर किसी दृश्य नियारा। तो सांग माने भारी ब्यूटीफुल देखा जाए गाँ परिवेश माहौल सब किसी अलग प्रकार हो जाए सीजन अनुसार। तो सांग माने वर्षा सीजन में मुझे बहुत ओदा ही सारे जहाँ लगुच जी ओदा है थंडा ज्वर खाली सकाल को निहाती हम। सांग माने थंडा ज्वर को काटापी घर को जावा घरे टी गरमा गरम किसी बनइबा खाଇବା पीवा मजा मस्ती करवा। चलते बर्तमान मुझे चलिकी जी बर्तमान घर को गाँव परिभ्रमण बर्तमान सरी जाइए। आ किसी अलग प्रकार जिनस रही आज यूनिक वर्षा पाग को लेकिन जहाँ जमी हो आप मजा उठे वीडियो कंटिन्यू देखिले। चलते आगू बढ़िया। जय जगन्नाथ माड़ी चल रेडी। रे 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 सांग माने देखु देखु सांग वर्षा दिन में केमती बिलर सब कुजी कंकड़ा उठिक आछंती देखु। ओ भाई हे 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 ओ भाई साहब सांग माने देखु केमती जाउछ आम पिंडा को उठी आछि। अरे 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 डग डग करके मारी जाउछ देखु केमती। सांग माने देखु बर्तमान कंकड़ा उठिया खबर शुणी मो पुओ चली आसला। पुओ बर्तमान कंकड़ा को धरछि। पुओ कौन धरछु? कंकड़ा तो डर लगुनी? धरी पकेलु? हाँ अरे भाई देखे केते केते कंकड़ा तांको होइछि। सांग माने देखो बर्तमान केते केते तांको होइछि तार मु देखौछि। देखा एमती एमती हाँ बस देखो सांग माने ए कंकड़ार टांको देखो केमती मेलेक रखी टांको टिके जस्ट टांकटा तार पाइब माने हाथ को कामुड़ीदेव रट किना। ओ भाई साहब देखो केते केते टांको होइछि मेलेक रखी टांको। पुओ डर लागुनी? कौन एते भय नहीं कंकड़ा को तोर जदि कामुड़ी देव सी आउ पोषा कंकड़ा ना कौन? हाथ जीव ना आउ बो ये बर्तमान देखते बो भी देखुची कंकड़ा। आ कौन है कुजी कंकड़ा तो खाइछु बो? खाइछु केमती केते खाइ? अच्छा सते ना कौन आ टेस्ट कौन केमती? बढ़िया। तो देखो बर्तमान पुओ धरसी कंकड़ा दांडे छाड़िया देखिया कौन कुआड़े जाउची रेडी ओदाहानी। अरे हे देखो वर्षा पकोचे वर्षा पकोचे। अरे हे ये पड़ेला पड़ेला गाड़ी आड़े पड़ेला। अरे गाड़ी चक्का लीक कर दो पुओ। तो देखो बर्तमान कुआड़े पड़ेला कड़े वाला। अरे कांथरे अच्छी कांथरे अच्छी सामान देखो कांथ करे ताको नहीं आ। ओहो गोड़ खसची लागे देखो काठी देखें ये कांथ करे पशि जाइए। धर पोध एथर का काढ़ पाऊनी कि रे कौन है कौन भारी साहस देखुलु धरिया को देखें काढ़ पाउच ना नहीं। सांग मैंने देखु बर्तमान होइए कंकड़ा। अरे हे बहुत धरले। अरे पलैला पलैला पोध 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 अरे घर को पलैब ध सामने देखो बर्तमान धरुची
ରହବେ କୁଆଡେ ପଳଉଛୁ ଜମା ଧରି ପାରିବନି ଆଉ ତା ତାର ହବନି ଧରିବ କା ଦେଖେଇ ଆରେ ହେ ଫାଇନାଲି ଧରି ପକେଇଛି ଧରିକି ଘରକୁ ନେଇ ଆସିଛି ଦେଖନ୍ତୁ କଙ୍କଡା କଷ୍ଟରେ ଧରିଛୁ ହଉ ତାକୁ ରଖିଦେ ଆଉ ଝୋଳ କରିବା ବଢେଇକି ଝୋଳ କରିବା ହଁ ହଉ ଡବାରେ ରଖେ ଡବା କାହିଁ ବଢେଇକି ଝୋଳ କରିବା ମୁଢି ପକେଇକି ଆଣିଛି ଡବା କଙ୍କଡା ରଖିବ ବୋଲି ମୁଢି ପକେଇକି ନେଇକି ଆସିଛି ଦେଖନ୍ତୁ ଯାହା ହଉ ଦେଖେଇ କଣ କରୁଛି ତା ଭିତରେ ଆରେ ହେ ବଢିଆ ଆଉ ପୋଷା ବନେଇବୁ ଆଉ ନା ହଉ ରଖିଦେ ପୋଷା ବନିବ ସେ ରେଡି ପୋଷା ବନିବ ସେ ହଁ ରେଡି ଓଳି ପାଣି ଆରେ ଓଦା ହାନି ଦେଖନ୍ତୁ ପାଣି ଦବାକୁ ନେଇଛୁ ଓଳିରୁ ଖସୁଛି ପାଣି ବଢିଆ ସିଷ୍ଟମ ଆଉ ରେଡି ହଁ ସେତିକି ଥାଉ ନେଇ ହେଇଯିବ କଙ୍କଡା ପୁରେଇକି ଆଣିଛି କଙ୍କଡା ହଉ ଚାଲ ହେଇଗଲା ସାର୍ ରୋଡ଼ ବର୍ଷାରେ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଗିଯାଇଛି ଭାଟି ଦେଖିପାରୁଥିବେ ଭାଟି ମାନେ ଚୁଲି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଜଳୁଛି ବର୍ତ୍ତମାନ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଚୁଲି ଉପରେ ଆମର ତାୱା ଗରମ ତା ମାନେ କିଛି ଗୋଟେ ଗରମା ଗରମ ହବାକୁ ଯାଉଛି ଓ ଭାଇ ସାହେବ ବାହାରେ ବର୍ଷା ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଆମର ଲାଗିଯାଇଛି ଚୁଲି ହୋଇ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ତାୱାରେ କ'ଣ ସୋରିଷ ତେଲ ଦିଆଗଲାଣି ତା ମାନେ କିଛି ଗୋଟେ ସ୍ପେଶିଆଲ ହବ ଭାଇ ହୋଇ ୱାହ ଭାଇ ୱାହ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ବର୍ଷା ପାଗକୁ ଆଜି ଗରମା ଗରମ ଚକୁଳିର ମଜା ନେବା ହୋଇ ଓ ଭାଇ ସାହେବ ସେ ପୁଣି ସୋରିଷ ତେଲରେ ମଜା ଆସିଯିବ ସାଙ୍ଗମାନେ ନଙ୍ଘା ବାସ୍ନା ହେଲାଣି ଆଉ ସୋରିଷ ତେଲ ପଡ଼ିକି ଚକୁଳି ହେଲେ ତ ତାର ଗୋଟେ ୟୁନିକ୍ ବାସ୍ନା ବି ଆହୁରି ଆସିଯାଏ ତ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଚକୁଳି ସାଇଡ଼୍ରେ ଯେଉଁ କର ସାଇଡ଼୍ରେ ସୋରିଷ ତେଲ ଲାଗିନି କି ସେଇଟା ଖାଇବା ପାଇଁ ବହୁତ ସ୍ପେଶିଆଲ ଲାଗେ ଆଉ କାହାକୁ ଖାସ୍ କରିକି ଚକୁଳିର କର ସାଇଡ଼୍ ଗୁଡ଼ାକ ଖାଇବାକୁ ମଜା ଲାଗେ ମୋତେ ନିହାତି କମେଣ୍ଟ କରିବେ ହୋଇ ୱାହ ଭାଇ ୱାହ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଚକୁଳି ଉଠିଆ ଯାଉଛି ହୋଇ ଓ ଭାଇ ସାହେବ ପୁରା ତାୱା ଗରମ ହେଇକି ଥିଲା ଆଉ ଚକୁଳିଟା କଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ତେଲ ଆମର କେମିତି ଚାରିପାଖ ଯାକ ହେଇଗଲାଣି ପ୍ରଥମ ଚକୁଳି ଏଇଟା ତାୱାରେ ବର୍ତ୍ତମାନ ପଡ଼ିଯାଇଛି ୱାହ ଭାଇ ୱାହ ଦେଖନ୍ତୁ ଉଠିଗଲା ହୋଇ ଲାଜବାବ ଭାଇ ସାହେବ ମଜା ଆସିଯିବ ଦେଖନ୍ତୁ ଯେତକ ସବୁ ସ୍ମୋକି ଧୂଆଁ ଆସୁନି କି ସବୁ ଯାକ ସୋରିଷ ତେଲ ବାସ୍ନା ଆସିକି ମୋ ନାକରେ ବାଜୁଛି ସାଙ୍ଗମାନେ ତ ଚାଲନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଡିଲିସିୟସ୍ ଚକୁଳି ସହିତ ଆଉ କ'ଣ ଅଛି ଘରେ ଲଗେଇକି ଖାଇବା ବର୍ଷା ପାଗରେ ୱାହ ଭାଇ ୱାହ ସାଙ୍ଗମାନେ ସୋରିଷ ତେଲରେ ଜୁଡୁ ବୁଡି ହେଇଛି ଚକୁଳି ପିଠା ତ ଟୋଟାଲ ଉପରେ ଆମର ଆଜି ଯେଉଁ ବର୍ଷା ପାଗ ହେଇଛି ସେଥିପାଇଁ ଟିକେ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ସୋରିଷ ତେଲ ଦେଇକି ଚକୁଳି ପିଠାଟେ ବନେଇଛୁ ତା ସାଙ୍ଗରେ ଅଛି ସ୍ପେଶିଆଲ ଗାଢା ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ମଟର ତରକାରୀ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ମଟର ତରକାରୀ ସାଙ୍ଗରେ ଚକୁଳି ପିଠା ବୁଡେଇକି ଗୋଟେ ବାଇଟଟା ଭେରି ଡିଲିସିୟସ୍ ଜାରା ଖରା ମଜା ଲାଗୁଛି ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ହଳଦିଆ ଦେଖାଯାଉଛି ହଳଦୀ ଗଣ୍ଠି ଚକୁଳି ପିଠା ଖାଲି ସୋରିଷ ତେଲରେ ଗାଧେଇଛି ଚକୁଳି ତା ସାଙ୍ଗରେ ଯେଉଁ ମଟର ତରକାରୀ ହେଇଛି ସାଙ୍ଗମାନେ କାହିଁ ଆଉ କହୁଛନ୍ତି ମୋବାଇଲ ମଟର ତରକାରୀ ଓ ଭାରି ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଲାଗୁଛି ଡିଲିସିୟସ୍ ଅଛି ଚକୁଳି ପିଠା କ୍ରଞ୍ଚି ବି ଲାଗୁଛି ତା ସହିତ ମଟର ତରକାରୀ ଜବରଦସ୍ତ ପୁରା ସୁପର ଆମାଜିଂ ତ ସାଙ୍ଗମାନେ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଲେ କେମିତି କ'ଣ ଲାଗିଲା ନିହାତି କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣେଇବେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା କେହି ଭୁଲିବେନି ଆଜି ପାଇଁ ରହିଲି ଦେଖା ହେବା ନେକ୍ସଟ ଏକ ବ୍ୟୁଟିଫୁଲ ବ୍ଲଗରେ ଏମିତି ହିଁ ଭଲ ଭଲ ବ୍ଲଗ ସବୁବେଳେ ଆସିବ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ରଖନ୍ତୁ ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଟିକେ ଅନ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ମାଡ଼ି ଚାଲ ରେଡି